नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हूँ आप मन के आज के फिर एक नवा रिएक्शन वीडियो में। तो संगवारी हो, आज के वीडियो है नितेश कॉमेडियन भैया के, अउ वीडियो के टाइटल है होली के हुड़दंग। ओरिजिनल वीडियो के लिंक आप मन ला वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाही, तो जाके एक बार चेकआउट जरूर कर ला। चला वीडियो के रिएक्शन देखबो नितेश भैया के वीडियो ला। हमर इहाँ डोकरी दाई ला पापा ह दाई कथे, महू ह दाई कथे। माने मैं मोर पापा भाई भाई। ये बात पापा ल पता नहीं, बताय ल पड़ही साले ला। बताय ल पड़ही, सही बात है। आज एंट्री हो गई। अच्छा। तेरी बहन की लग गई। साले मार डरबे का बे? अभी मैं मरे रहितेंव तो मोर घर वाले मन खुश हो गे रहितिस। अबे त तैं मरबे, तोर घर वाले मन काबर खुश होही बे? अबे वो का है ना, मोर नाम एलआईसी बीमा है भाई। हाँ। मैं मरतेंव त सब्बो पैसा मोर डौकी ल मिलतिस, तो खुश नहीं होतिस बे? हाँ, अच्छा। बात तो सही है, वो हिसाब से तोला मर जाना रहिस भैया। ले काबर? अरे तैं मरतेस त जम्मो पैसा तोर डौकी ल मिलतिस, त तोर डौकी ल मैं पटा लेतेंव, त तोर डौकी हो मोर, अउ पैसा हो मोर। साले चोर। वैसे एक बात बताओ। हाँ? मोला तो लगिच नहीं है। मैं माने नहीं हो ना, मैं गणित के स्टूडेंट हरव, आर्ट लेके पढ़े हूँ। अब तैं किसे के गरुआ कस दौड़त आहस बे? अरे भाई, तोला का बात बताओ, बहुत बड़े मैटर हो गया यार। मैं वो बात ला ओखर मुंह से सुने हंव ना, मोर दिल टूट गया भाई। कैसे भाई, का बात हो? का मत पूछ यार, एकदम मतलब ना, एकदम अजीब टाइप के बुरा लगिस यार। अजीब टाइप के। अरे वो किहिस भाई कि 8 तारीख के होली है कि। त एमा बुरा लगे वाला कौन सा बात है बे? अरे वो बताइस ततकड़ी बरस नहीं करिस ना यार, भक ले महकिस हे। कुकुर माकर कस नहीं चिल्लाए डोमी। सुन ना, हाँ। एक बात कहूँ? हाँ। मैं तोर चेहरा ल देखथंव ना, हाँ। त माँ कसम थूके के मन लगथे। बहुत बहुत धन्यवाद भाई, अब तोर वजह से मैं अमीर बन जाहूँ। कैसे? अरे नितेश कॉमेडियन मोर मुंह थूके, अबे थूक ला बेचहूँ त एक आध लाख में तो जाबेच करही ना भाई। त ऐसने बात है त चल हमर घर के सेप्टिक, वहाँ मैं कुछ अउ चीज निकालथंव, बने एक झउहा लेगहूँ अउ बेचहूँ, पूरा घर भर के तर जही साले ला। ये भी सही बात है। अउ सुन बे, होली आवत हे, अउ होली के दिन पिकनिक करना है, कुछ तो जुगाड़ जमा। जुगाड़ जमाबो? हाँ। त तैच मैं थोड़ी ना जाबो पिकनिक में, उहू मन जाही। चल। तुमन नाचत कूदत कहाँ जात हो रे? आज मैं छोड़ूंगा तुझे। रायगढ़ वाला मैं। अबे तैं कैसे कुकुर माकर कस सुनाथस बे? ऊपर अल्लाह, नीचे धरती, बीच में तेरा जुनून, रे सुल्तान। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ला के तीन पैग बल्लिए। अभी तुमन यहाँ का खेल खेलत हो? दिखत नहीं है बे, हमन पैग बनौला खेलत हन। त दारू तो नहीं है जी? अजी दारू रथे त पैग बनौला थोड़ी खेलथन जी, पी के गुंडा नहीं रथन। अरे यार, ये सब फालतू बात ला छोड़ो। अरे भाई, होली आवत हे अउ पिकनिक जातेन, फुल मजा ही। पैसा सब झन देहू त पिकनिक जाबो। कर देना गरीबों वाली बात। पैसा चला कार में। चला, चला। फुल पैसा दिए भाई। फुल पैसा दिए। मैं गरीब आदमी, मैं कहाँ पिकनिक में पैसा दे सकते यार? मोर तो चड्डी तक ला मैं किस्ती में ले हाँ। अरे, तैं कहाँ जात हस? अरे, ओकर चड्डी किस्ती ल छूटे जात भाई। डौकी के चक्कर लस नहीं है वो। गए यार, ओमन चल दिस, अब पिकनिक जाए बर पैसा कैसे जुगाड़ करबो? मोर पास एक आइडिया है भाई, मैं तुरंत पैसा लेके आता हूँ। पहली फुर्सत में निकल। ए रे भाई, पैसा के जुगाड़ हो गया। अरे, अतना पैसा कहाँ से लाए? अरे, तोर मन के जूता रहिस ना उहाँ, ओला बेच दे। तोर मुंह में आगी लग जाए। देखा बे, इतना कन पैसा धरे। ये कुकरी बर, ये मसाला, अउ ये ह बड़े मसाला, ठीक है? इतना में हो जी। अउ इतना पैसा बचत हे, एला का किया जाए? हाँ, एला फेंक दिया जाए। कौन है ये पागल आदमी? एला धर के धसाओ। होली के दिन। तुमन किसे उदास बैठे हवे? अरे भाई, मोला मोर सेटिंग संग होली खेलना है यार। अउ तैं काबर उदास बैठे हस रे? महू ला एकरे सेटिंग तीर होली खेलना है। अरे यार, झगड़ा मत हो। अच्छा बात बताइस भाई, अब चल जल्दी होली खेलबो, ओकर बाद पिकनिक में भी जाना है। हाँ। बवाल होही त होवन दे रे, रंग बिना तो। अरे यार, नितेश ह पूरा पिकनिक के पैसा लेके भाग गे। मोला होली खेले के मन नहीं लागत हे। तो कहीं लाज शरम लगथे त नहीं लागे? हाँ भाई, वही पैसा के चिंता में होली खेलना दूर के बात, मैं रंग ला हाथ तक नहीं लगाया हूँ। ये का है बे? अबे वो तो हमर घर के पड़वा तीर खेले हों। वो का हे ना, मोर करिया थोथना देख के ना अपन बाबू समझ लिस। त होली है, होली है कहिके ना मोर घोंडा घोंडा होली खेलिस हे। अउ ओला रंग धरत नहीं बनिस ना, त अपन पाछू डाला मोर मुंह म हरियर हरियर निकाल दिस। चल बे, नितेश ला खोजबो। तुंहर मन के जरूर सांठगांठ हे बेटा। अरे हमन होली खेले बर जाथन, लेकिन हमर तीर तो रंगे नहीं हे। अच्छा, तोला रंग चाहिए? हाँ। तो जान बेटा, गुहगो वाला जान डाल। ए दे लाल रंग, हैप्पी होली। कौन सा होली? है रे? रुक, तोला भी बता। ये काली काली आंखें। ए दे, तोरो में करिया रंग लगे। हैप्पी होली। ओके। एकदम गाढ़ा है रे। साले तुम्हार बकर बंद करो बे, चलो पिकनिक। हैप्पी होली। तेरी माँ ने तुझे जन्म क्यों दिया? थू। अबे पिकनिक के पैसा कहाँ है? रुक, तेरे को बताते। मतलब? अरे पैसा घलो मोर बरोबर खतम हो गे। अब सुनो एती आओ, देख, कुकरी मैं ला दूँ, सामान तुमन ला लगही। तैं हा तेल ले आबे, तैं कढ़िया ले आबे, अउ तैं मसाला ले आबे। अउ सुन, पथरा कस मुकान के आदमी, तैं हंसिया ल ना धार करत लाबे, ठीक है? चल निकल अब। नहीं तो मैं तोला देखथों तो रोमांटिक हो जाथों। झलक दिखला जा। कढ़ैया लाए हस बे? हाँ, लाए हों ना भाई। ए दे। अरे, एला कइसे पाछू म लटकाए हस? अरे, पाछू म जेब नहीं है ना, त टंगिया म चीर के एला पाछू म रखे हों, ताकि एला जेब वाला फीलिंग आए। अउ का खड़े खड़े देखत हस बे? जा पखरा ला अउ चूल्हा बना। हाँ। तोर बाप के लागत हों का बे? अबे चूल्हा बन गे, देख ले। दो रोटियां और एक शराब की बोतल दे दी जाए। किसने बनाया ये मुजस्समा? एक बड़े चूल्हा कोन बनाथे बे? अरे हमन बनाथन भाई, हमन टैलेंटेड आदमी, हर बार कुछ नया करथन। अउ नया करे के चक्कर में ना मोर बाप ह मोर दाई ऊपर चूना लगा दे रहिसे, ताकि वहू नया दिखे। ये ले भाई तेल ला, मस्त ठंडा ठंडा कुकरी बनाबे। ठंडा ठंडा कुकरी। त मैं तो कुंवारा बूढ़ा मर जाहूँ। ए ले भाई, मस्त मसाला लाए हों, एमा घर वाला टेस्ट आही। ये बड़ी अच्छी बात कही यार। तुमन कइसे पागल आदमी हो यार, कइसे बेवकूफ वाले काम करथो? तेला छोड़ बे, कुकरी ले हस कि नहीं तेला बता। अरे कुकरी ले हों भाई, लेकिन ओकर लेग पीस थोड़ा कमजोर रहिस ना, त अभी बेचारी जिम गे हे। मस्त जिम करके आही, त तुमन बॉडी बिल्डिंग वाला ना लेग पीस खाहू। चल बे, जल्दी लेके आ। ये गड़बड़ है बाबा। कुकरी ले बर तो मोर तीर पैसा नहीं है, अउ कुकरी ले घलो नहीं सकों यार। एक काम करथों, पथरा रख देथों झिल्ली में। कते कहाँ ढील दिया रे? अरे तोला देहे ल परही रे टूरी। आगे कुकरी ह, ले जल्दी डाल। अभी तो सकल पतारत नहीं बेटा। साले ते हर बार हमन ला उल्लू बनाथस बे। ये मारपीट होही त होवन दे रे, रंगे बिना तो। हैप्पी होली। एक किस फुतकल चुपरत हे। अरे भाई, तैं काबर रोवत हस? मोर पापा खतम हो गे भैया, मोर माँ बिचारी काम म जाथे, अउ एक हफ्ता से ओकरो तबीयत खराब हे, अउ मोर घर म गुलाल ले बर तक पैसा नइ हे, तेकर सेती मैं ह धुर्रा म होली खेलत हंव। ये ले भाई, ये पैसा ल रख ले, अउ अपन माँ के इलाज करा लेबे, अउ कपड़ा ले लेबे, अउ चल हमर संग होली खेल। हैप्पी होली। मया रंग धरे हों मयारू, मया रंग ला लगाए बर, मया रंग। तो संगवारी, वीडियो आप मन ला कैसे लगिस, आप मन वीडियो में कमेंट करके जरूर बताहा, वीडियो लाइक कर दहा। अगर आप मन अभी तक चैनल ला मोर सब्सक्राइब नहीं करे तो चैनल सब्सक्राइब कर दहा। अगले वीडियो में ऐसे ऐसे नया नवा वीडियो रिएक्शन लेके आते रहिहा। आप मन जो वीडियो रिएक्शन देखना चाहत हव, ओकर कमेंट में जरूर बताहा। मिलबो अगले वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।